सिवान के क्षेत्र में और हमरा साथे जुड़ चुकल बानी डिम्पल भौजी जी। और यहाँ के काफी वायरल चलतानी और यहाँ से तमाम तरह के बात भी हुई। सबसे पहले स्वागत बा। स्वागत बा। जितना भी हमार देखे वाला दर्शक लोग बा आपके चैनल पे उतना सबके कोटि कोटि प्रणाम बा हमार, और हमरा प्रणाम के स्वीकार करी। ई खूबसूरती के कारज बा। पहिलका हमर ये सवाल, भगवान हमरा के खूबसूरती फुर्सत से बना के देले बाड़न और बस उनकर भेजल बानी और बानी इहे राज बा। राजी बाकी और अपना से थोड़ी हम बनैले बानी, भगवान हमरा के भेजले बाड़े। अच्छा एक चीज बताई कि मान ली सोशल मीडिया पे बड़ा काफी वायरल चलता नहीं, मतलब मन में विचार की तरह आयल कि हम रील क्रिएट करे, रील क्रिएटर एगो बनी। अरे हम मोबाइल देखत देखत हमरा मतलब बहुत पहले से सपना रहलस कि हमहू मतलब सोशल मीडिया पे काम करी, जौन की घर के इजाजत अभी के एकरा बारे में जानते ना रहलस कि वीडियो बनाए के चाही कि ना बनाए के चाही। तो हम लुका के चुरा के वीडियो बनावत रहे। पतिदेव के पता लागल, पतिदेव कहनी कि काहे ऐसन काम होखता। हम कहनी हमरा अच्छा लागत, हमरा बनाए के बाटे। कुछ दिन तनी सुबत विबत चलल, ओकरा बाद से उ कहतन कि हमरा बाजार पे रहे के बा। बाजार पर रहला के बाद लोग हमरा का कही, तो हम कहनी कि ठीक बाटे, उ लोग के बात रहुआ सुनी, हमरा कौन काम बा तौन करे दी। तो कहतन ठीक बाटे तू कर, फिर आगे देख लिया अपन। फिर हम करत गईनी और आज यहाँ तक बानी। जौन की टिकी भी बन बैल, स्नैपचैट भी बन बैल, ऐसे का बोला जाला कौन कौन बन बैल। उस टाइम पे से हम वीडियो बनावत रही। अच्छा पहले ही से, मतलब शादी के पहले ही से वीडियो बनावत रही? शादी के पहले ना, शादी के बाद से बनावत रही। अच्छा शादी के बाद जब वीडियो बनावत तो सास ससुर सबके तो मना करत होई। ओबरा सास ससुर के रिलेटेड में हम ना रहनी। सास ससुर हमार शादी के 2 महीना बादे छोड़ देला रहला। जौन की आज तरीक ले अपने पैर पे हम अपन दोनों मियाँ भी मिल के गुजारिश कर रहल बानी सन। और लोग कहेला कि सपना माई बाप के ऊपर पूरा होखेला, सबके यही कहेला कि सपना जौन भी पूरा होखेला उ माई बाप के ऊपर पूरा होखेला। पर जहाँ तक ले कि ना हम अपना मायके में अपन सपना पूरा कैले रही और ना हमार पति देव अपना मायके अपना मतलब घरे पूरा कैले रहे अपने माई बाप के ऊपर। पर आज के डेट में हमनी सन के दोनों आदमी मिलके अपने आप के ऊपर आके और सपना पूरा हो रहल बा। और सपना के पूरा करे वाला ई सब हमार फैन लोग बा, जन की आज हमार सपना पूरा कर रहल बा। पति जी रोड़ा का माने नहीं कि ना? बहुत ज्यादा माने नहीं, थोड़ा ना सपोर्ट करे नहीं कि ना? बहुत ज्यादा सपोर्ट ना कैले रहती तो आज हम यहाँ थोड़ी रहती। डिम्पल भाभी के कोनो मजबूरी बका रील बनावल? केहू मजबूरी से बनाएला, केहू शौक से बनाएला, पर हमरा दोनों के काम रहलस। हम कुछ मजबूरी से भी काम करनी और कुछ शौक से भी काम करनी। शौक रहलस कि हमारे सोशल मीडिया पे हम आती, और मजबूरी रहलस कि घर के सबके छोड़ दिलस तो कहीं ना कहीं पति देव के भी हाथ मतलब एगो फ्रैक्चर हो गई बा। तो कुछ दिन तो दिक्कत भरलस। आज के डेट में ज्यादा वजन तो ना, पर फिर भी अपन कमा खा खिया के बाल बच्चा के पोसे लग। पर फिर भी हम सोचनी कि जब 2 आदमी कमाए तो एकरा ले बढ़िया तनी जिंदगी हुई, बच्चा सन के अच्छा से पढ़ाई लिखाई सो मतलब दियाई। तो ये सोच के हम सोचनी कि 50-50 के मतलब कुछ तो हेल्प हमहू कर सकतनी। और आज के डेट में वहाँ के हाथ बटावत चाहेम कि कोनो एक आध शायरी हो। शायरी तो खैर हमरा याद ना रहेला, जैसे कि याद रहे करे के रहेला तो पहले हम 4 दिन ओकरा के रिहर्सल करेनी और तब जाके वीडियो बना के छोड़ेनी जी। कोनो मक्खन उखन वाला कौन को बोलत बोल दी तो एक ही गो हमरा याद बा जौन के सबसे पसंद आवेला। उ काल्हू भी इंटरव्यू में देले रहनी कि चाहे रहिया टाटा चाहे रहिया मसूरी में, कि चाहे रहिया टाटा चाहे रहिया मसूरी में, और पढ़िया लिखिया कौनो भाषा पर बात करिए भोजपुरी जी। पवन सिंह के जी। अच्छा डिम्पल भाजी एगो चीज बताए, रोरा जितना भी रील बनावे नहीं काफी रील मतलब भोजपुरी में भी तमाम तरह के लोग अनाप शनाप रोरा टोला मोहल्ला में कहते हुई, तो का मतलब लोग के सहे नहीं रोरा कुली बात? सब केहू के बात सुनला के बादे तो आज हम यहाँ बानी। और कहल जाला कि जब तक ले ठोकर ना लगी तब तक ले रास्ता में चले के लूर ना आई। और वह हमरा ठोकर लगल और हम समझे कुछ ना कुछ जरूर जिंदगी में ठोकर लागेला, तब जाके आदमी सुधर पावेला। हालांकि हमरा जिंदगी में बहुत ज्यादा ठोकर लगल। आज की घर के मोमेंट जौन बाटे हम उपचार ना करे के चाहेनी, और
जब तक ले बरता जब तक ले बरा देता नहीं ना, तो आवेला समय आवेला पीढ़ी में तो बता ही दे अच्छा एक चीज बताएं, जब रौरा बाहर निकलत हो के हम तक लोग कहते कि फलानवा के मेहरारू नचनिया है, फलानवा के मेहरारू भाई, इस तरह के रौरा सुने नहीं कि ना जी जी, बहुत ज्यादा सुने नहीं, बहुत ज्यादा, बहुत के तरह कहे लगे। कुछ लोग हमारा नंबर भी उठा के हमारे पास में फोन करके बोलेला कि तू नचनिया बन गलू, बजनिया बन गलू, हेंगा तब तारा कौची गजन बा, तो ऑर्केस्ट्रा वाली हो गलू, तो ऑर्केस्ट्रा वाली। कुछ लोग भी घर के भी लोग जन बा, जन की नाम तो ना बताएं, पर वो लोग भी कुछ कस्ताना वना देला। तो फिर भी सब केहू के बात सुने के पड़ेला, जब आगे बढ़े के बाद तो एगो दूगो बात तो सुने ही के पड़ी। पति देव के भी कुल सुने के पड़त हो। पति देव के हम आपन बात बतैबे ना करनी कि हमरा के लोग ई कहता उ कहता। अच्छा आपन दुख रौरा ना बताओ ना से उहाँ के दुख ना हो को ना ना ऐसा ना उहाँ के लोग ताना ना मारे, ना उहाँ के ताना के उमरबे ना करे। उहाँ के ताना उ ना अपना समाजवादी में रहनी तो अपन बढ़िया बढ़िया अपन लोग के संगे रहे नी। ई सब छटुआ पटुआ लोग के संगे उ ना रहे नी ऐसे कि छटुआ पटुआ। अच्छा डिम्पल भौजी जी पढ़ाई कहाँ तक कइले? डिम्पल भौजी जी पढ़ाई लिखाई नहीं कैले, साफे नहीं कइले ना कैले बनी, थोड़ा बहुत मैंने कलम उठावे आ जाला, ज्यादा ई सब सवाल नाम वगैरह लिखे आ हाँ नाम लिखे आ जाला, बाकी कोनो पढ़ाई नहीं की। बाकी कौनो पढ़ाई ना। मतलब आगे के कार लक्ष्य बड़ा का लक्ष्य लेकर अथी मेहनत करते हैं लगता है। मेहनत लगातार हम लक्ष्य लेके अपन प्राप्त करतनी कि पहले तो लक्ष्य बाटे कि हम पहले एगो कहूँ अपन घर बनाए के व्यवस्था करी, और अपन जितना भी सपना बाटे बच्चा सन के सामने, जौन बच्चा सन के एक एक चीज खाती हमारा बच्चा लोग तरसेला, फ्रिज टीवी कूलर एसी पंखा, जितना भी लोग के लोग देखेला 4 चक्का गाड़ी ये सब लोग देखेला, खिलौना पिलौना जितना महंगा महंगा बाटे जौन की 2000-3000 की सब सपना हमार अभी भी बच्चा लोग लेके सपना में रखले बाकी मम्मी जो तब तू कमैया त हमरा के हई सपना पूरा कर दिया। तो कहीं ना कहीं हम मेहनत ऐसे ज्यादा करनी का हमार तो सपना जो रहलस तन तो खत्म बाटे अब। कहीं हमारे लड़का सन के दुख ना होके सपना उकनी सन के पूरा करी, और फिर कमाइल काहे खातिर जाते जौन बच्चा सन के सपना ही पूरा ना होई। सपना ही पूरा। अच्छा आपके पति जी का करेनी? सब्जी सब्जी बेचेनी जी, सब्जी के यानी कि सब्जी के व्यापार कर। डिम्पल भौजी जी रौरा के फेसबुक पर, यूट्यूब पर और इंस्टाग्राम पर कौना नाम से लोग सर्च करके देख सकल? हमरा के फेसबुक पे हमार बड़ा वाला चैनल के नाम है डिम्पल कुशवाहा, छोटका वाला चैनल के नाम है डिम्पल कुशवाहा ऑफिशियल, और फेसबुक के नाम है डिम्पल कुशवाहा फैन के नाम से चलला। और जितना भी लोग देखा था इस तीनों के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करी। और हमरा साथे रहनी है डिम्पल भौजी जी, और एजा से हमारा प्रयास कैसन लागल तब तक ले जाए जय।